दोस्तों, अचो त नागपुर जे शाइर असांजे दोस्त राजेश आसूदाणी रकीब खां हिकु शइ ॿुधूं जेका तरन्नुम में ॿुधाईंदो वधीक मज़ो ईंदो। साईं साईं शुक्रिया। हाणे जीअं अॻियां तरन्नुम में कोशिशि कयां थो हिकिड़ो गज़ल बिल्कुलु कुझु शेर ॾिसिजो। हाज़िर हाज़िर। ख्वाब मिलिया थई धूड़ पवई। वाह वाह, कंहिंखे था चओ साईं? साईं पंहिंजो पाण खे। ख्वाब मिलिया थई धूड़ पवई का, टुकर झलिया थई धूड़ पवई का, ख्वाब मिलिया थई धूड़ पवई का, टुकर झलिया थई धूड़ पवई का। हाणे शेरनि में ॾिसो कीअं धूड़ थो पायां। बढ़िया रदीफ़ कयो अथव साईं। रकीब साहिब जो रदीफ़ बि कमाल आहे। साईं ख्वाब ॾिसण वॾी ॻाल्हि चवंदा आहिनि, पर ख्वाब मिलिया थई धूड़ पवई का, टुकर झलिया। मां सभिनी दोस्तनि खे ॿुधायां त हिते जेके दोस्त वेठा आहिनि उन्हनि में हेॾां तव्हांजे पासे में वेठो आहे कनैयो शेवाणी, हिते मां नारी लछवाणी, ही भगवान बाबाणी ऐं हे ओम टहलियाणी। ये सभु ॿुधूं था साईं, इहा धूड़ कीअं थी पवे। बिल्कुलु। ख्वाब मिलिया थई धूड़ पवई का, टुकर झलिया थई धूड़ पवई का, और बासी बासी रस्तन ते, बासी बासी रस्तन ते, रस्ता बि बासी थींदा अथव साईं। पेर हलिया थई धूड़ पवई का, पेर हलिया थई धूड़ पवई का, ढोंगिन जे आसी सुन साईं। ढोंगिन जे, हा, ढोंगिन जे आसी सुन साईं, ॿार पलिया थई। या ॿार ॼणिया अथई। ॿार पलिया थई धूड़ पवई का, धूड़ पवई का, टुकर झलिया थई धूड़ पवई का, सब कुछ हूंदे सूंदे सघ में, सब कुछ हूंदे सूंदे सघ में, हथ न झलिया थई धूड़ पवई का, सघ में हथ न झलिया थई धूड़ पवई का, मरंदे मरंदे मन पियो उछले, मरंदे मरंदे मन पियो उछले, चपन खिलिया थई धूड़ पवई का, चपन खिलिया थई धूड़ पवई का। ही शेर ॾिसो। कम ज़रफ़न सां ॻाल्हाईंदे, तव्हां असां विच में न साईं ये पहिरियां जी ॻाल्हि था कयो, पहिरियां जी ॻाल्हि आहे हिते त हाणे। जी साईं। कम ज़रफ़न सां ॻाल्हाईंदे, कम ज़रफ़न सां ॻाल्हाईंदे, सूर सलिया थई धूड़ पवई का, सूर सलिया थई धूड़ पवई का। माना सूर सलण जे लाइ बि सही माण्हू खपे। ख्वाब मिलिया थई धूड़ पवई का, टुकर झलिया थई धूड़ पवई का, पेर हलिया थई धूड़ पवई का, ॿार पलिया थई धूड़ पवई का, चपन खिलिया थई धूड़
पवई का सूर सल्या थई धूड़ पवई काड़े धूड़ पवई का धूड़ पवई का वाह शुक्रिया।